नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। पावर स्टार पवन सिंह के कलकतिया राजा गाना आइल बा जवन सुनले के बाद तो मजा आ गइल एकदम। बहुत ही मस्त गाना बाटे। काफी दिन बाद ऐसन गाना पवन भैया लेके आइल बाड़े पावर स्टार, जौन की डुएट से भी काफी बेहतरीन गीत लागता। सिंगल गीत कलकतिया राजा आप सब जे नइखे सुनले जाके सुनी, काफी आप सबके पसंद आई, मजा आ जाई सुनला के बाद। साफा एकदम फाड़ू गीत बाटे और सुपर डुपर हिट होखे वाला ही गीत बा। एक दिन में ये 2 मिलियन पहुंचने वाला है, जो कि 1.8 मिलियन ये क्रॉस कर चुका है गीत, जो कि काफ़ी बेहतरीन गीत है। काफ़ी पसंद आने वाला है दर्शकों को। हम तो सुनी, मज़ा आ गई गीत सुनने के बाद। उम्मीद करो कि आपके भी पसंद आई, आप सबके भी। बहुत ही मस्त गीत बा पवन भैया के ये वाला कलकतिया राजा। म्यूजिक भी काफ़ी सुंदर बाटे, मज़ा आ जाता सुनने के बाद। आप सब जाई सुनी, जौन की यासी फिल्म्स के चैनल द्वारा ही रिलीज बा गीत। यासी फिल्म पे जाई, क्लिक करके गीत के सुनी, ओकर बाद देखी फिर गाना के मजा लेही। धन्यवाद। फिर मिलते हैं अगले वीडियो में।